ल्यो जी, चाय पी ल्यो। धर दे, मुंह धो के पीऊंगा। कोई खास बात सै के, जो चाह का कप संतरी के ज्यूं ले खड़ी? ले खड़ी ना हो सकदी के? यो तो मेरा प्यार सै मेरे सुहाग खातर। ओहो, रहण दे, कोई बात सै वा बता। ल्यो, पहले चाय पी ल्यो। चाह तो मैं पी लूंगा, बात बता के सै? मखा मैं न्यू कह थी, मेरी बेबे का ब्याह आ रह्या सै। हाँ, वो तो मन्ने बेरा है। जब बेरा ए सै, तो दे दे कुछ पैसा धेली, किमे शॉपिंग कर ल्याऊंगी। के शॉपिंग करेगी? तेरे धोरे सब कुछ तो सै। एक दो नया सूट ल्याऊंगी, अर बाकी झालर ल्याणी सै, अर मेरे पैरां की पजेब भी तो ल्याणी सै। मतलब, यो तो मोटा ए खर्चा सै। तेरी साली का ब्याह ना सै, अर तू भी बढ़िया सी ड्रेस ले लिए। साली का ब्याह में जीजा की टोर बननी चाहिए। चल ठीक सै, इब्बे तो पीसे कोन्या, तन्ने फेर दे दूंगा इंतजाम करके। क्यों बहाने बनाओ सो पैसे देण के मारे? अरे सही कह रहा हूँ, इसमें बहाने के हैं? भाई। हाँ बोल। 1000 रुपये चाहिए थे। इब्बे ना सैं तेरे भाई कने, फेर ले जाइए। अरे रुक, ले, ले जा। ले। तू तो न्यू कह था इब्बे ना सैं तेरे कने, फेर ये कित तै आगे? जितने तू मांगे थे इतने ना थे, अर 1500 तन्ने चाहिए ना, तो तू भी ले ले। तन्ने उस तै न्यू भी ना पूछी अक वो के करेगा रुपयां का, अर मेरे पर वकील की ढाल 20 सवाल कर लिए। अरे वो पीसे खराब ना करे, इतना तो मन्ने विश्वास है उस पे। थोड़ा बहुत विश्वास मेरे पे भी कर लिया कर। तू भी ऊंई मुंह फुला ले सै। ये ठीक बात ना सै तेरी, जब तू ही मेरे कानी ना देखेगा तो मेरा क्या होगा? बावली, मन्ने सब कानी देखणा पड़े है, तेरे कानी भी, भाई कानी भी, अर माँ कानी भी। चल कर ले काम, मैं भी चालूं ड्यूटी पे। 24 घंटे भाई की पड़ी रहोगी, लुगाई चाहे मर जाओ, कौन सै इस घर में मेरा? ए बहू, ए बेटी घेर में गई थी, भैंसां ने घणा ही गोबर कर राख्या है अर सारा पायां तले कटण लाग रह्या है। जाके गेर आ बेटी, दो तीन हेल भरेंगी। बुढ़िया, जब तू ओड़े तै आई है, तो गेर के भी आ सके थी। बेटी, तन्ने बेरा ए सै, मेरे गोड्यां में दर्द रहवै है, ना तो हेल उठे अर ना मेरे तै चाल्या जा। मेरे पे ना पड़े, जिसने गेरना होगा वो गेर लेगा। ए बेटी, ठाणे में पड़्या भूंडा लागे, मैं तो ज्यां तै कहूँ हूँ, कोई देखेगा तो के कहेगा, अक दो सासू बहू सै अर गोबर पड़्या इब लग। तन्ने भूंडा लागे है ने, तो तू गेर आ, मन्ने तंग करण की जरूरत ना सै। या बहू सारा दिन चिड़चिड़ करे जा, बेरा कोनी के अंगार पे पा रह्या है। कद्दे बोल के देख ल्यो, सोलह माथा बातें ना करे। सारा दिन इनका गोबर ए गेरी जाऊं, एक बार तो गेरे ही। इब के सारा दिन गोबर के लागी रहूं, और किमे काम ना सै मेरे धोरे? तो गई गवाई उल्टी आगी, न्यू कहूं दो हेल पड़ेंगी, फेंक आऊं उनने। ना, बोले मेरे गोड्यां में दर्द हो सै। तू तो हळा भर के खा जा, जब कोनी हो इसके गोड्यां में दर्द। इब हो सै इसके गोड्यां में दर्द। एक नंबर के कामचोर सैं सारे, जिसने देखो इसी माँ अर इसा बेटा। एक ने रुपये चाहिए, एक ने बना बनाया काम चाहिए। हाँ बेटा। ल्यो, या डोली, दूध ले आया था। ले बेटा, और पढ़ाई ठीक चल रही सै? हाँ, बढ़िया चल रही है पढ़ाई। आप बताओ, ठीक सै तबीयत पाणी? हाँ, दवाई पाणी या तो चल रही है काम। कोई बात ना काका, हो जाया करे इस उम्र में छोटी मोटी बीमारी तो। भाई, उम्र भी हो रही है, अर इस उम्र में हाड गोडे जवाब दे जा हैं। ठीक सै काका, इब तो वार हो रही मन्ने, इब मन्ने अकेडमी में जाणा है, सांझ नै आऊंगा। ठीक सै बेटा, ध्यान तै पढ़ाई करया कर। ठीक सै। अरे कित बड़ रही? हाँ, सुणै है के? कित्ते ना बड़ रही, बस मूड खराब सै मेरा। के होया मूड के? कोई कदर ए ना सै इस घर में मेरी, अर ना कोई पूछण आला। अच्छा, और कोई दुख है? यो दुख थोड़ा सै के? अरे सुणे, तू मन्नै गलत ना समझ्या कर, मन्नै इस घर में सारे राजी राखणे पड़े हैं। अर तू ही ना समझेगी मन्नै, तो और कौन समझेगा? मैं तेरा बहुत ख्याल राखूं हूँ। वो तो दिख गया मन्नै, सबेरे अपणे भाई तै रुपये दे दिए अर मेरे तै ना दिए। समझ्या करे, उसकी पढ़ाई में कोई रुकावट ना आवे, ज्यां खातर दिए थे। अर चाहे मेरी भाण का ब्याह रुक जाओ। पागल सै के, तेरी भाण का ब्याह क्यूकर रुक जाएगा? सब अपने आप टाइम पे हो जाएगा। अर इस घर की भलाई खातर योगी की पढ़ाई जरूरी सै। अर जब पढ़ लिख कर नौकरी लाग गया ना, तो इस घर के दिन फिर जाएंगे। नौकरी लागे पाछे तन्नै कुण पूछेगा? अर जब बढ़िया नौकरी लाग गया ने, तो तन्नै कौन सी तनख्वाह बांट के देगा? तेरे पल्ले गिन्नी भी ना आणी, कदे मुंह धोए बैठे हो। देख, या तो सब टेम की माया है, अर बड़े भाई होण के नाते मेरा फर्ज बणे है, अर जितना हो सकेगा ना, उतना मैं निभाऊंगा। छोड़ इन सब बातां ने, इब मन्नै तू नू बता, किमे पैसा धेली देवेगा कि ना? अरे दे दूंगा, तू चिंता ना करे। फिर तो ठीक सै। जा, रोटी ल्या दे तू इब। हाँ, इब तो सब्जी में एक चम्मच घी ज्यादा गेर के ल्याऊंगी। ठीक सै। लो पाणी। सुण, मैं जाऊँ आढ़ती धोरै। अच्छा। अच्छा के, तेरे खातर जाऊँ हूँ पीसे लेण। ठीक सै फिर, 2-4 हजार फालतू ले आइए, साली का ब्याह सै, कदे कंजूसी कर जा। ठीक सै, 50,000 ले आऊँ? हाँ, ले आ। ठीक सै, तो जाऊँ हूँ मैं। हे भगवान, शुक्र सै मेरी लाज राख दी, मान तो गया पैसा खातर। जनक। हाँ माँ। बेटा, कित जा है? माँ, आढ़ती धोरै जाऊँ तो। के बात है, के काम आ गया? माँ, पीसा की जरूरत थी, ज्यां करके जाऊँ। पीसा की जरूरत पड़ गई बेटा? योगी की तो एकेडमी की फीस भर दी थी ना? हाँ माँ, एकेडमी की फीस तो भर दी थी। फिर ये पीसा की जरूरत क्यां पड़ गई बेटा? वो सालू नै चाहिए ही माँ, उसकी भाण का ब्याह आ रहा है ना। या बहू तो घर तै काढ के छोड़ेगी भाई, पीसा नै तूड़ी की ढाल उड़ावै सै। कुछ ना हो माँ, ब्याह बाणा में लग जाया करे खर्चा। या तो न्यूए करे सै, ना तो इसने पीसा की कदर और ना या घर का ब्योंत देखे। बस पीसे दिए जाओ इसने और या उड़ाए जाओगी। माँ, मैं सब संभाल लूंगा, तन्ने टेंशन लेने की जरूरत ना है। बेटा, मेरा तो फर्ज बना था समझाण का, समझा दिया, आगे तेरी मर्जी सै। लुगाई का इतना लाड अच्छा ना होवै। माँ, तू टेंशन फ्री रहा करे, खा पी और मौज करे, ठीक है? ठीक सै बेटा, मर्जी है तेरी, करो तो अपनी मन की है। ठीक सै, तो मैं जाऊँ हूँ। माँ, माँ, माँ ए। अरे, क्या हो गया बेटा? ए माँ, मेरा एंट्रेंस टेस्ट क्लियर हो गया। अरे, वो क्या है? माँ, पहला पेपर नौकरी का क्लियर हो गया। अरे बेटा, या तो बड़ी खुशी की बात सुनाई रे तने। हाँ माँ, बस आखिरी पेपर की तैयारी करनी है। जब वो क्लियर हो गया ना, तो ऑफिसर की नौकरी लागूंगा फिर मैं। अच्छा रे बेटा, चाल जनक तै और बतावांगे। चलो माँ। जनक है, ए जनक है। आ बेटी, जनक कित गया? वे तो बाहर ने गए सैं, ड्यूटी पे तै आंदे। उनने के चैन की सांस सै, उनके नसीब में कोनी सुख का टूक। भाभी, मेरा एंट्रेंस टेस्ट क्लियर हो गया, खुशखबरी सुनाण आया था मैं तो भाई ने। के भाई के खुशखबरी सै? जिस दिन नौकरी लाग जाए, उस दिन बताइए। इब तो अपने भाई पे खर्चा लेवै सै, जिस दिन देण लाग जाए ना, उस दिन बात करिए। भाभी, नौकरी भी लाग जाऊंगा एक दिन। जिस दिन लाग जाएगा, उस दिन देख लूंगी, के करेगा अपने भाई खातर। आए बहू, तने खुशी कोन्या, इसने पेपर क्लियर कर दिया? खुशी? खुशी सै, खुशी क्यों ना? पर मैं तो नू पूछूं, इब्बे तो आगे और पढ़ना सै, फेर बेरा लगेगा, इतनी मेहनत करोड़ी का के फल मिलेगा इसके भाई ने। ठीक सै माँ, मैं एक बार काका ने और खुशखबरी सुना दूँ हूँ, खुश हो जाएगा वो भी। हाँ ठीक सै बेटा, वो दूध घल्या धरया है तेरे काका खातर, वो ले जाइए। ठीक सै, मैं ले जाऊंगा। ए ठीक सै, मैं भी बाला धोरै बतला आऊँ दो घड़ी। ठीक सै। बूढ़ड़ी सारे दिन हांडी जैसा गट्टे भिड़ांदी, और इसने एक छोटा सी काम की कह दियो तो इसका गोड्या में दर्द हो जा सै। मैं सारा दिन लागी रहूं सारा मजदूरा की ढाल। काका, राम राम। राम राम बेटा। काका, तने एक बात का बेरा है? मेरा पेपर क्लियर हो गया काका, अर इब मन्नै आगे की पढ़ाई करनी है। जब वो पेपर भी क्लियर हो गया ना, तो मन्नै बहुत बढ़िया नौकरी मिल जाएगी फिर। बहुत बढ़िया बात सै बेटा या तो, अर नौकरी लाग जा तो और बढ़िया बात सै, तेरी माँ नै, तेरा भाई नै सुख हो जागा। हाँ काका, कोशिश तो या ए सै। ठीक सै बेटा। ल्यो, दूध का डोलू ल्यो। ले बेटा। मैं घरां जाऊँ इब, अर भाई तै बात करनी मन्नै आगे की पढ़ाई के बारे में जरूरी। ठीक सै बेटा। ठीक सै। हे भगवान, सुनिए इसकी, लगाइए इसनै भी नौकरी। आगे? अरे आ गया। ले आए के पैसे? हाँ, ले आया पीसे तो। तू न्यू कर, एक बढ़िया ही कड़क सी चाय बना ल्या, मेरे सिर में दर्द हो रहा सै। ठीक सै, लौंग इलायची अदरक गेर के मैं इब ल्याई बढ़िया सी चा। ठीक सै। जनक। हाँ माँ। लिया बेटा पीसे? हाँ माँ, ले आया पीसे तो। अरे जनक, तन्नै एक बात का बेरा सै? हाँ माँ, बता। बताओगी जब बेरा पाटेगा। अपणा योगी का एक पेपर तो क्लियर हो गया, पास हो गया सै वो। अच्छा माँ, या तो बहुत खुशी की बात सै। हाँ बेटा, ले यो आ गया योगी, तू ए पूछ ले इसनै। भाई। रै योगी, या तो बहुत बढ़िया बात सुणी मन्नै माँ धोरै, तन्नै पहली बार में पेपर क्लियर कर दिया। लोगां तै तो कई-कई साल में ना पाटता यो पेपर। हाँ भाई। योगी नै दिन रात पढ़ाई करी सै, आगी मेहनत काम। भाई, मन्नै दूसरा लेवल का पेपर खातर कोचिंग लेणी सै। हाँ तो ले ले भाई, कौन नाटै है? पर भाई, उस खातर 50,000 रुपये की जरूरत पड़ेगी, या उसकी फीस सै कोचिंग की, अर फिर बाद में एक महीना की ट्रेनिंग भी सै। अच्छा। कोई ना बेटा, तन्नै तो पीसे देवाएंगे। माँ, ये पीसे तो मैं। बेटा, सब तै पहला योगी की पढ़ाई जरूरी है अपणी खातर। अर पीसा खोण की बजाय सही जगह पर लागै ना, तो ये बढ़िया है। ले योगी, तू ले ले भाई ये 50,000, अर तू अपणा काम चला ले भाई। ठीक सै तो भाई, फिर मैं कल नै एडमिशन करवा के फीस जमा कर दूँ। और के बेटा, क्यों लेट करे? करणा ए सै यो काम तो, अर जितना जल्दी हो जा उतना ही ठीक सै। ठीक सै माँ, मैं एक बार पहले सेंटर में बात कर ल्यूँ हूँ। कर ले तो। ठीक है भाई। कर ले भाई, बात कर ले। ले चा। एक कप माँ नै भी दे दे। ना, मैं ना पीऊँ, मैं नींबू पाणी पी आई थी बेटा। माँ नै चा कड़ै आच्छी लागै थी, महंगा सौदा पी के आ रही सै माँ तो। हाँ, ठीक सै, थम बतला ल्यो, मैं थोड़ा आराम कर ल्यूँ। ठीक सै। हाँ, माँ भी गई इब तो, इब तो दे दे वे रुपये। कौन से रुपये? कौन से? जो आड़ती तै लेके आया था मेरे खातर। वे तो जा लिए। जा लिए? कित जा लिए? 5 मिनट पहले तो न्यू कह था के ले आया। अरे ले तो आया था, योगी ती दे दिए, उसने सेंटर की फीस भरनी थी। अर मैं बावली बू सूं, जो इतने दिन तै आपके पाछे लाग रही थी पैसे खातर? तो मैं के करूँ यार, वो सेंटर की फीस भरनी भी जरूरी थी। तेरे खातर तो बाकी सब जरूरी है, मन्नै छोड़ के। मैं पागल सूं जो घर का सारा धंधा करूं, दिन रात लागी रहूं, अर अपनी बेबे के ब्याह की शॉपिंग खातर थोड़े से रुपये भी नहीं मांग सकती। देख, तू घर में कलेश तो करे मना, जो मन्नै ठीक लाग्या, जरूरी था, वो मन्नै कर दिया। मेरी कोई वैल्यू सै ना तेरे खातर, अक जो भी करेगा अपने भाई खातर करेगा। फिर मन्नै क्यों ब्याह के ल्याया था? देख्या ना भाई आला, सारी जिंदगी भाई के गेल काटणी सै अक मेरी गेल? वो तो ब्याह करके हो जाएगा न्यारा, तन्नै तनखा ना दे, तेरा सुख दुख में मैं साथ दूंगी। अरे तू सुण तो ले, बात नै समझण की कोशिश करया करे, वो काम भी करणा जरूरी था। मन्नै ना बेरा, मन्नै तो पीसे चाहिए। ठीक सै तो, मैं तन्नै ल्या के दूंगा पीसे, चाहे कित्ते तै लेके आऊं। क्यों? और कित्ते तै क्यों? वह क्यों ना? वे किस मुंह तै मांग लूं यार पीसे? जिस मुंह तै दिए थे। ठीक सै तो, मैं लेके आऊं सूं। मेरी सारी मुसीबतां का जड़ इन दोनों भाइयां का लाड प्यार सै। जै योगी घर में ना हो ना तो। यो सही सै। ना रहेगा बांस अर ना बाजेगी बांसुरी। अरे योगी। हाँ भाई। कित जाओ था भाई? भाई, वो एडमिशन खातर जाऊँ था। भाई, एडमिशन फेर करवा लिए, ये पीसे दे मन्ने, मन्ने चाहवैं हैं इबके। के बात भाई? अरे मैं तन्ने और ल्या के दे दूंगा बाद में, तू मन्ने दे दे। ठीक सै भाई, लेकिन दे दियो भाई, एडमिशन खातर लेट हो जाऊँ नहीं एक दो दिन पाछे। ठीक सै, मैं तन्ने ल्या के दे दूंगा। ठीक सै। ले पीसे। वाह, वाह मेरे लोग, या होई ना पत्नीव्रता लोग आली बात। तू कलेश ना करया करे, तेरे खातर मैं कुछ भी कर सकूँ हूँ। चाल फेर, इब मन्ने शॉपिंग और करवा ल्या। चाल तो। सुणो सो के? हाँ। पैर का दर्द किसा सै इब? ठीक सै इब तो। अच्छा, मन्ने एक बात करनी थी आपते। इब के रह गया तेरा? शॉपिंग थी, वा तेरी करवा ल्याया मैं। चली जाइए, ब्याह में जाणा होगा तन्ने। मन्ने इसा लागे सै, तेरे भाई की नजर ठीक कोनी मेरे पे। मन्ने बहुत बार देख लिया, मेरे पे नजर गड़ाई ए राखे सै। अर काल तो इसा होया, मैं नहाण गई थी तो मन्ने बाथरूम आगे खड़्या पाया, अर बहुत बे इसा हो लिया कि मेरे कमरे में बिना ए पूछे बड़ ज्या सै। देख, फेर मैं किमे कह दूंगी तो तम बुरा मानोगे। पागल हो रही है के तू? होश में तो सै? मैं तो होश में सूं, पर तू आंधा हो लिया सै भाई के लाड प्यार में। मैं तो जब भी बाथरूम में तै निकलूं ना, आगे खड़्या पावै सै। देख, तू झूठ तो नहीं बोल रही है ना? कती भी झूठ ना बोल रही, तेरी कसम। ठीक सै तो, मैं देखूंगा इबके। न्यू करूँ सूं, मैं अपणी अंगूठी योगी के कपड़े में डाल दूँ सूं अर चोरी का नाम उस्से पे ला दूंगी। हाँ, यो ही ठीक सै। के हो गया? के टोहवै सै? के टोहूं थी? आड़े अंगूठी काढ के धर के गई थी नहाण गई जब, अर किते भी ना मिल रही, सारा ढूंढ ली। ना मिल रही? ना। कित गेर दी? तू भी रोज की रोज नुकसान करण पे रह है। मन्ने तो नहाण जाण तै पहले आड़े धरी थी, रोजाना धरूं सूं, आज के न्यारी धरी सै। संभाल के तो धर लिया कर चीजां ने। के बेरा? खोए दी। देख, उरे पाओगी किते न किते। जनक। हाँ, माँ। के हो गया? के खु गया थारा? ए माँ, इसकी गुट्ठी ना मिल रही। संभाल के रखा करें, इसी चीज न्यू गेरया करे के? के हो गया भाई, के टोहो हो? मेरी गुट्ठी खूगी, तन्ने देखी के? ना भाभी, मन्ने तो ना देखी। ना देखी तो टुआ तो दे। चलो। अरे उस अलमारी में और देख ले कबे। या रही गुट्ठी, मिलगी। आ, या कित थी? योगी की बुरसट में। इसका मतलब योगी तन्ने ठाई थी या गुट्ठी। योगी, तन्ने? ना भाभी, मन्ने ना ठाई या गुट्ठी, मन्ने ना बेरा मेरी बुरसट में कित तै आई है। पर मन्ने बेरा सै, पीस्यां की जरूरत तन्ने थी और तू मेरी अंगूठी बेच के पीसे ले आवे था। योगी, तन्ने यो के करया? या पहले भी कही थी तेरे बारे में, पर मन्ने गौर ना करया। ना भाई, मन्ने कुछ ना करया। बेटा जनक, योगी इसा काम नहीं कर सकदा। माँ, इसने तो यो काम कर दिया। इब इस घर में या तो यो रहेगा या मैं, ना तो मैं चाली अपने पीहर। तू मेरी आंखां आगे चल्या जा, और आज पीछे इस घर में बड़ण मन्ने ना दिए। अरे बेटा, कित जाओगा यो? माँ, मेरी ओर तै यो कित्ते जाओ, मेरे तै जितना होया और जितना बन सक्या ना, मन्ने इस खातर करया। अरे मन्ने मेरा घर बसाणा है, निकल जा इस घर तै। अरे न्यू क्यों धक्के मारे कर? निकल जा, चल्या जा। योगी। अरे योगी, कित चाल्या तू? किमे उदास सा भी हो रहा है? बस के बताऊं काका, भाई ने घर तै काढ दिया मैं। अरे न्यू क्यूकर बणी? काका, यो सब भाभी का करया धरया सै। उसने चोरी का इल्जाम लगा दिया मेरे पे, और वा पहली भी भाई के कान भरती रहा करती मेरे खिलाफ। कोई ना, मैं समझा दूंगा जनक ने। इब ना सुणे काका वो किसे की भी। अरे तो तेरी कोचिंग का के रहेगा? मन्ने या ए तो चिंता सै काका, मन्ने भाई तै 50,000 रुपये मांगे थे, भाई ने दे भी दिए थे, लेकिन भाभी ने कह के ना उल्टे ले लिए। इब बेरा ना काका के रहेगा। तू मेरी गेल्या चाल, घरां बैठ के सोचांगे के रहेगा। चाल। बेरा ना छोरा कित होगा, किस हाल में होगा, के उसकी पढ़ाई का होगा, या वो इतनी कलियारी सै, कलेश कर करके वो छोरा कढ़वा दिया, सुख आया नहीं घर में। मैं भी मजबूर सूं, बुढ़ापे में उसकी गेल भी ना जा सकती। के करूं, के ना। कोई बात ना बेटा, बैठ, चिंता ना करे। मैं एक दो दिन में बात करूंगा जनक तै, इतना उसका गुस्सा भी सीळा हो जाएगा। वा बात तो ठीक सै काका, पर 3 दिन ही बस, लास्ट डेट सै फीस भरण की फेर। कोई बात ना बेटा, इब्बे तेरा काका जीवै सै, तू चिंता ना करे, इतना व्यवहार तो सै गाम में। 50,000 तो मैं ईब लेके आया, तू अड़े ही रहिए, मैं ईब आया। आगे। के बात, किमे उदास से लागो सो आज? उदास क्यों ना हूँ, नौकरी छूट गई मेरी, कंपनी में तै काढ दिया। नौकरी छूट गई? तो इब न्यू क्यूकर घर चालेगा? और मैं तो किते शिमला मनाली का टूर पर जाण की सोच रही थी। और रोटियां के टोटे हो रहे हैं, तन्ने टूर की पड़ी है। न्यू करो नै, योगी ने लियाओ इब, वो भी आपका चाचा धोरै तो रहवै सै, और उसकी तनख्वाह 60-70 हजार हो रही सै। इब क्यूकर बुला ल्यूं उसने? जब उसने मेरी जरूरत थी, जब तन्ने वो घर ती कढ़वा दिया, अर इब उसकी जरूरत पड़ी है, तो उसने घर ने बुला ल्यूं। मैं उसती नजरां में नजर किस तरह मिलाऊंगो? देख ल्यो, ज्यूकर तमने सही लागे, बाकी तमने उस पे इतना खर्चा करया सै, और आज जब वो कमावै सै, तो कुछ तो काम आवै म्हारे। ना, मैं ना जाऊं, मन्ने शर्म आवैगी। मर्जी सै आपकी। मैं भी 3 महीना की प्रेग्नेंट हूँ, तड़के बालक भी होणा सै, और ये और खर्चे क्यूकर चालेंगे? देखी जागी। रामफल, न्यू कह था योगी आवैगा आज, आया तो कोनी है। ए भाभी, क्यों चिंता करे है तू? मेरी बात हुई थी उसते, आवता ए होगा। अर बेटे के चाव में तू तड़का ही पीढ़ा घाली बैठी सै। 6 महीने हो गए छोरे ने देखे, पीढ़ा घाल के बैठूं न के करूं? नौकरी करे है, 6 महीने तो लागेंगे। ठीक है भैया भी। देख, आपां बात कर रहे थे, वो आ गया योगी, मेरा बेटा आ गया। माँ राम राम। राम राम बेटा, राम राम, राम। काका राम राम। राम राम बेटा। ठीक सो? हाँ, ठीक सै बेटा। हाँ रे, ठीक चल रही तेरी नौकरी? हाँ माँ, मन चाही नौकरी मिल गई, इतना सालां की मेहनत सफल होगी। पर एक बात सै माँ, जब काका साथ ना देता ना, तो यो काम के बनता? अरे भाई, मेरा के सै, तेरी मेहनत काम आई सै, और तेरा नौकरी में जी तो लाग रहा सै ने? हाँ काका, जी तो लाग रहा मेरा दाम। माँ, काका, मैं एक बार भाई धोरै मिलना चाहूँ हूँ। अरे बेटा, तेरे याद कोनी, जनक ने तो धक्के मार के काढ़या था, our new कहा था, आ मत जाइए आड़े। माँ, मन्ने सारा बेरा है, उसने मेरे साथ के करया था के नहीं, पर माँ, मेरे नू भी याद सै कि उसने मेरे खातर के के करया है। अर माँ, मैं उससे मिलना चाहूँ हूँ, के बेरा हम दोनों फेर दोबारा साथ रहण लाग जा। हाँ, ठीक है छोरा, दोनों साथ रहण में ही फायदा है। कर्जा भी हो रहा है 1 लाख ते ऊपर है, वो क्यूकर उतरेगा? कुछ तो करना ही पड़ेगा, नू हाथ पै हाथ धरी क्यूकर काम चलेगा? दूसरी नौकरी ढूंढण खातर भी टाइम लगेगा। मेरे भी पेट में दर्द हो सै और डॉक्टर के जाणा सै। पीसा तो एक भी ना है घरां, और डॉक्टर के जांगे तो खर्चा भी चाहवेगा। के करां, किमे समझ में ना आ रहा। हे भगवान, निकाल कोई रास्ता। राम राम भाई, भाभी राम राम। राम राम देवर, तू कद आया? ठीक तो सै ना तू? जमा ठीक सां भाभी, थम बताओ, ठीक ठाक सो ना? कोई दिक्कत परेशानी तो नहीं? दिक्कत तो बेटा सै, बहू के तो सै बाळक पेट में, अर जनक की नौकरी छूट गई। के हो गया जनक? नौकरी छूट गई तो कोई बात ना, योगी तो सै। अर फिर थारा दोनों भाइयां का किसने बांटा? पर काका। पर वर कुछ ना भाई, तन्ने जो मेरे खातर करया था, वो के मैं भूल जाऊं? अर आज थम दुख में हो तो मेरा भी फर्ज बणे है ना, थारे काम आऊं मैं। अरे भाई, मन्ने तू घर ती काढ्या, अर फिर भी तू मेरे बारे में इतना सोचे सै। सोचे क्यों ना, कोई गैर थोड़ी, दोनों भाई ए तो सो, एक माँ के जायोड़े। हाँ योगी, मन्ने एक बार और माफ कर दे, मेरी वजह तै तन्ने घर तै लिकड़ना पड़ा और उस टाइम हम तेरे काम भी ना आए, हमारी ए गलती थी। किसी बात करो भाभी, थम मेरे तै बड़े हो, थम किस बात की माफी मांगो हो? हाँ भाई योगी, गलती तो मेरे ती बड़ी हुई है। जब मन्ने तेरा साथ देणा चाहिए था ना, उस टेम मैं अपनी लुगाई की बातां में आ गया और तेरे ते इतनी बड़ी सजा दे दी। बेटा जनक, कोई बात ना, घर में छोटी मोटी बात होंदी रहा करे, अर इब हम मिलजुल के सारे इकट्ठे रहवांगे। हाँ माँ, ठीक कहो सो आप। देख्या योगी, मैं कही थी ना, जनक मान लेगा बात तेरी। माँ, मेरे पेट में दर्द हो। क्या हो गया रे बहू के? माँ, इसके सवेरे का पेट में दर्द हो रहा है। भाई, चिंता मत ना करो, मैं गाड़ी आला कन फोन करूँ हूँ, डॉक्टर कन ले चलना भाभी ने भी। जीवन में समय चाहे जैसा भी हो, परिवार के साथ रहो। सुख हो तो बढ़ जाता है और दुख हो तो बंट जाता है।